गलती नहीं हुआ। हमको ये बताइए कि शिव चर्चा हो रहा है कि शिव भजन हो रहा है? हम लोग आज हम लोग किस लिए आए हैं, कहाँ आए हैं? मंदिर में नहीं आए हैं।